धक जुदाई जो मिठी हेल हणियो पई वञी, ॻोठ ई पंहिंजो छॾे तुंब परणियो पई वञी। साईं मुंहिंजा शफ़ीक जान थेबे जो ही ख़ूबसूरत अहिड़ो गज़ल आहे। शेर बदीन खां साहिरा जान असां ॾे उमाणियो। धक जुदाई जो मिठी हेल हणियो पई वञी, ॻोठ ई पंहिंजो छॾे तुंब परणियो पई वञी। तुंहिंजे विछोड़े जो सुणी दिलि वॾो मातम कयो, सभई पारा त पिटूं पाण खणियो पई वञी। धक जुदाई जो मिठी हेल हणियो पई वञी। पंहिंजी जुदाई जो मिठी पाण सोचो हो किथे, अॼु विछोड़ो दाग मूं लाइ तूं बणियो पई वञी। धक जुदाई जो मिठी हेल हणियो पई वञी। गुल हुयासीं हिकिड़ी गली जा, हाण सोचींदे वञी कंहिंजे जोबन मंझा हाण छणियो पई वञी। धक जुदाई जो मिठी हेल हणियो पई वञी। अरमाननि जो खून थेबा ईअं बि थीणो हो शफ़ीक, सभई उमेदूं जान कंहिं जूं अॼु लुणियो पई वञी। धक जुदाई जो मिठी हेल हणियो पई वञी, ॻोठ ई पंहिंजो छॾे तुंब परणियो पई वञी। ॻोठ ई पंहिंजो छॾे तुंब परणियो पई वञी।